अइसे किहिस नी, त वो चांदी कली आईबी रहय, आईबी। कई झन म आईबी रथे। एदे देखी, एदे देखी, एदे देखी, एदे देखी, एदे नी देखे कथे नी, त अइसने आईबी रथे, आईबी। हमन नी जान, भुलाय त अपन सेती चल दिन, अउ चलते चलिन गा। अब ये आय रहा तब वो देखिस तो कुंदरा के बहाना हे ददा, वो कहे लग गे, हे नी? हाँ। अभिमन्यु उतरिस गा उहाँ ले, उतरिस तब कहे लगे, "कुमार, आप कहाँ के हो?" अइसे किहिस तब कहे लगे, "मैं हा, हाँ, हस्तिनापुरी रथों, हस्तिनापुर। हाँ, अउ हीरा कली, सोना कली, चांदी कली, ये मन ला ना लेगे बर आए हों," किहिस। "अई, नहीं त हीरा कली हों, हे नी? त अइसन में नी लेगे सकत, चल मोर साथ में," किहिस। "त कइसे जाबे? एक काम कर, हाँ, तोला मैं माछी बनात हों, वो तो मोर खोपा में बइठ जा, अइसने लेगहूँ त जानकारी हो जाही।" त अब मंत्र पढ़िस ददा, एक दो त्री, 50 डुमरी कहिस त, तो अब्बड़ मंत्र जाने वो मन ह। सावन के बाद सीखथे मंतर जंतर, हरेली मानही तहन हरा रा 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 कही। हव, सावन के पहिली घलोक सीखथे, सावन लगही अउ हरेली के ओ पार ओ मन सीखथे, हरेली के ए पार ए मन सीखथे, त हरेली के ए पार सीखथे ते मन तो काकरो घर फूके ल जाथे, ओ पार सीखथे ते मन कहाँ जाथे कथों, ये समझ नइ आय, हे नी? त अब मंत्र सच्चा हे, पिंड कच्चा हे। सब शंकर जी के मंत्र तो हे। एक झन बइगा रहय गा उसने, अउ भोजन पात रहय, परोसी घर लइका के तबियत खराब हो गे। भागत अइस ओ माता, "ये बाबा, ये बाबा," कथे, "काय बहिनी?" "चल ना गा, हमर लइका कइसे करत हे गा।" अब बइगा गिस त बइगिन घलोक चल दिस गा, त ओ बाहरी धरे रहय बइगिन, बाहरी मुठिया ल धरे धरे गिस, अउ खनखोरी म चपक दिस, अपन बाहरी थोरे छोड़ दिस वो दूसरा घर। अब वो बइगा हाथ नारी छियत हे, अउ कहिस नी हो बहिनी, लान भभूत फूंक देथंव किहिस। अब फूंकत हे गा, त मंतर पढ़े लग गे बइगा, "धरती बांधो, आकाश बांधो, बांधो चंदा सूरज ला, हवा बांधो, आगी बांधो, बांधो पानी पूरा ला, मोर बांधे, मोर गुरु बांधे, शंकर जी पार्वती बांधे, एकर खोपा बंधा जाय।" मंतर जान चल जुआन मुड़ी छियत रहे, इहाँ मंतर पढ़त हंव। त ये उसने कहाथे बइगा, "धरती बांधो, आकाश बांधो, बांधो चंदा सूरज ला, हवा बांधो, आगी बांधो, बांधो पानी पूरा ला, मोर बांधे, मोर गुरु बांधे, शंकर जी पार्वती बांधे।" अइसे किहिस अउ फूंकिस गा। बइगिन कथे, "काय काय बांधो?" कथे दई। बइगिन पाछू म चल दिस बइगा के। फेर शुरू करिस बइगा, "धरती बांधो, आकाश बांधो, बांधो चंदा सूरज ला, हवा बांधो, आगी बांधो, बांधो पानी पूरा ला, मोर बांधे, मोर गुरु बांधे," कहत रहय, ओतकी जुवार बइगिन तीन चार बाहरी मुठिया मारिस ओ बइगा ल। "तोर मुंह म कीरा परे, ओरछक बाता टूटे हे, तेल के दिन होगे, बांध दे," कहत। अब तोर ददा नइ अमरे, तो धरती अम्बा ल बांधबे। अइसे किहिस गा, तीन चार बाहरी मुठिया परिस नी, उही दिन ले बइगा मन फुसुर फुसुर पढ़थे। मंतर उहिच गा, लेकिन फुसुर फुसुर पढ़ही, ते बगल में रबे त नी जाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, हे नी? मंत्र प्रहार करिस, ओला माछी बना दिस, अउ माछी बना खोपा म बइठार दिस ओला, अउ चले लग गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। मन आनंद हे। हाँ, भाई, जोरदार पुरुष पाए हंव दई, पति बरोबर ओकर सेवा करहूं कहि। अउ जइसे नानी तोल माछी ला, हाँ, मियार में बइठार दिस, "एमे रह, इहिंचे खाना दाना तोर बर नानहूं," कहि। त दिन भर वो माछी बने रहय, अउ रात के अपन नी खाय, उंकर माँ संग, "नहीं माँ, मैं घर में खाहूं, कल कमरा में खाहूं, मोला अच्छा नी लागत।" अउ धमका के जोरे गा, रोज खाथे ते नी जानी, वो बहुत जोरे, अउ लेगे, काबर उहाँ दू झन। अउ रात होय, सब झन सोवा परे तहान, ओला अभिमन्यु फेर ओकर शरीर, हाँ, प्रदान करे, अउ पति बरोबर ओकर सेवा करे। हाँ, गोठियाए रात भर, ओला वो खवाथे, ओला वो खवाथे, पति बरोबर सेवा करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अउ रात भर जागही ते दिन भर सुतही नहीं। ये कइसे हमर दीदी होगे यार, जब ले ये फुंदरा ल भुला हे तब ले कहे। हाँ, त उहाँ खोंधरा म दूसरा बइठे। अइसे रात भर गोठियाए बतराए, अउ दिन में सुते, वो माछी बने रहय, वो मियार में बइठे रहय। अइसने किहिस त हीरा कली के आचरण ल देख के सोना कली ल शक होइस गा। सोना कली एक दिन रात के गोठियात रहय त कपाट के सेंध वाले देखिस अइसे। कपाट के छेदा बल ले अइसे देखिस ते छोकरा, "ए दीदी, ए दीदी," "दाई, ये कइसे जाग गे दाई? खोल, मैं देख डारे हंव।" खोलिस कपाट ला, "काय?" कथे, "वो कोन हे?" तोर जीजा ए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर भांटो ए रे, अइसे किहिस, हाँ, ते ओकरे सेती फुंदरा ल भुलाय रहिते। हई, हमू सेवा करबो ओकर कथे। अब ले बहिनी, अब कइसे करन, बताबे मत दई ला। देख, अब दू झन सेवा करइया हो गे। हव, अभिमन्यु कथे, ले भाई, खवाव पियाव मोला का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक झन के अउ तलाश हे चांदी कली के, तीनों अही, तहाने मन लेगहूं कहिके सोचे, त लेगना कोई सरल बात नहीं हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त अभिमन्यु दोनों झन पति, हाँ, मान के सेवा करे लग गे, हीरा कली अउ सोना कली। ये, अब दोनों झन उसने रात भर जागिन त दिन भर सुते, त चांदी कली एके झन हो गे। आई, ये कइसे हम दोनों झन उसने दाई? यहू देखिस रात के उही बले से कपाट के सेंध बले, त दोनों झन अगल बगल बइठे, अउ पलंग में छोकरा बइठे, घास सुंदर बा। एकरे सेती मन भात ला झोंका झोंका के लानथे दई। अइसे कहे खटखट, "ये दीदी, ये दे दे, यहू आ गया।" खोलिस कपाट ला, "काय? कहाँ रहिस इहाँ छोकरा?" "नहीं छोकरा।" "छोकरा नहीं होय रे, तोर भांटो ए कि।" "हम नहीं मानन दई भांटो मांटो, तुमन सेवा करत, अइसने हमू करबो।" देख, अउ तीनों झन ओकर, अइनी रूप में मोहा गे हे अभिमन्यु के। अभिमन्यु ला अपन काम से मतलब, इमन ला लेगना हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सुंदर अभिमन्यु तीनों कन्या हीरा कली, सोना कली, चांदी कली ओकर सेवा करत हे। अब तीनों कन्या के, हाँ, रात भर जागे अउ दिन भर सुते, ओकर दई फिकर करे लगिस, "अरे, ये कन्या मन मोर कइसे होगे बेटी मन, रात भर एमन हव, अउ खाए नहीं, सब झन झोंका झोंका के लेगथे नंगत नंगत।" हाँ, हाँ, दार में काला बरी मसाला हे। रात के भूरी नांगिन, हाँ, बन गे ददा सर्प। एती देखना हो, भूरी नांगिन। अउ सांप बन के ऊंचे प्रवेश करिस हो। ता ये बात हे सुंदर। भूरी नांगिन देखिस तब तो ये तीनों झन रात दिन जागही ते काला नींद पर गे गा। एला माछी बनाए बर भुला गे। अभिमन्यु घलोक सुते हे, यहू मन सुते हे। हाँ, ओतकी जुवार नागिन प्रवेश करिस। अरे दुष्ट, मोर बेटी मन ला ते हरण करे बर आए हस कहिके उठाइस फन अउ डस दिस गा ओला। जइसे डसिस हे, हाँ, चमकत रहे रूप रंग ते काला पड़ गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभिमन्यु के शरीर काला पड़ गे अउ काला परिस हे, हाँ, वो बिहनिया उठ के देखथे त करिया गे रहा, वो तो डसे भूरी नांगिन के। जा, तोल मौत के सैया म सुता दे। तीनों कुमारी रोए लग गे, पति मान के ओला प्रेम करे रहे गा। हाँ, चरण ल धरे हे, रोए लग गे, "मालिक, तोर बिना हमन कइसे जीबो मालिक? आज तोला हमर माता जी डस दिस मालिक, हम का करन जोड़ी?" आहा, कहे ता, माता मन गा गा के रोथे, का करे, वो लाश ल धर के वह शमशान डहर गे। हे नी, तीनों झन रोवत रहा त ओतकी जुवार रात के समय, हाँ, शिव जी अउ पार्वती नादिया बइला म बइठ के चले जात रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ब्रह्म मुहूर्त में रोज भ्रमण करथे ओमन, शिव जी अउ पार्वती। त तो साधु मन 4 बजे उठ जाथे, अर्घ देथे, काबर ओमन ओतका जुवार भ्रमण करत रथे देवता मन। हे नी? जल्दी प्राप्ति होथे भगवान के। ये, ओकरे सेती 4 बजे उठे। अर्घ देथे भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नांदिया बइला म चले आत रहे भोलेनाथ भगवान। जय हो भोले बाबा, नांदिया वाले आजा। भोलेनाथ, हाँ, जात रहा त पार्वती कहे लगे, भोलेनाथ, सांप चाब दे हो, हे नी, कृपा कर देते, दया कर देते। शिव जी कहे लगे, जे पही तेकर कर रोवत रही, तेकर कर जात रहे। कइसे? चल, चल। हाँ, कइसनो करके कृपा कर देते प्रभु, अइसे किहिस ना। हाँ, त पार्वती उतर के ओकरे कर, बेटी, कोन हो तुमन? कथे, हमन नागलोक के कन्या अन दाई, हीरा कली, सोना कली, चांदी कली। अब ये पुरुष ला हमन पति माने रहेन, तेला हमर दाई ह डस दे। हाँ, अई जहर हो गे कथे दाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी ल जाके कहे लगे, भोलेनाथ, दे देते वो दवाई, दवाई के झोला ला कथे। मैं भुला गे हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कृपा कर देते प्रभु। हाँ, शिव जी कहे लगे, धर, ये जरी घोर घास के पिया दिही, शिव जी के नाम ले दिही, जहर उतर जाही। जा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता प्रभाव भगवान के नाम के भई। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। नानिन अउ जरी ल घोरिन अउ शिव जी के नाव लेके ओला पिया दिन गा। हव, आज भी प्रमाण हे ओकर भई, हमर गांव में मिलथे उसने दवाई। सर्प काट दे, वो घुटकना भर चाहिए, अउ घुटक दिस मतलब बांच गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एक ठन अउ एकदम परफेक्ट दवाई, शिवरी नारायण डहर हे, ये खड़े हे, कैथा गांव, कैथा, उहां नांग पंचमी मनाथे, उहां मैं कीर्तन में जाथंव, बड़े बड़े नांग मूर्ति हे उहां, अउ शिवलिंग, उहां नागराज के वरदान हे, वो गांव में सांप चाबही ते मरेच नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सर्प चरत रहिस होही, अउ सर्प चरत रहिस त ओकर मुंह में कांसी फंस गे, अउ कांसी फंसिस त गांव गौंटिया ल ओ सपना दिस, ओ धर्मात्मा जीव हे। आधा रात के गौंटिया ल सपना दिस ते आइस ओ, आके देखिस ते मुंह में कांसी फंसे रहा। सर्प कांसी निकालिस ना, त ओला वरदान दिस, बेटा का देंव तेला बता। कहे लगे, हाँ नागराज, तोर कृपा से तो मोर घर सब हे, धन दौलत में चार पांच गांव के मालिक हंव मैं, हे नी? त का देंव तेला बता। कथे, एक काम कर, तोर डसे इहां मरे मत, अउ डसे रही ते गांव में आ जाही, बांची जाए, इही वरदान दे दे किहिस ना। हाँ, त दवाई, अब का दवाई भई, दवाई ल कहां खोजत रहबो, तोर नाव ले देबो। नागराज कथे, मोर नाव का लेबे, तोरे नाव ले दिही, जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर नाव लेके मिट्टी ल खवा दिही नी, त जहर उतर जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मैं प्रमाण लेथंव, तेला मानथंव, हे नी? हाँ, मैं मोर घर में ले हंव प्रमाण। छोटे भाई चाब दिस गा, वो दवाई घोर घोर के पियाएंव, वो तो उसनेच लागत हे कहा, हे नी? हाँ, ओकरे नाव लेंव, माटी धरेंव, जा खवा देंव, बने हो। तोर से बात करिस तिही हरे। मैं प्रमाण ले हंव तब बोलथंव, बिना प्रमाण ले नहीं बोलेंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माटी सबो जगह मिलही का? जम्मू कश्मीर में वो ड्यूटी करत रहिस, उहां सांप चाब दिस ओला, वो जानत हे। हाँ, वो क्षेत्र के आदमी होही त उहां फोन करिस, भैया, मोला सांप चाब दे जी, मैं बॉर्डर में हंव, कइसे करंव? त ओकर माटी हावे नहीं, अब कुछ दूर जाना पड़ही तब मिलही। हाँ, त ऊंकर जा, अब माटी ल उठाबे अउ ओकर नाव लेबे अउ खा देबे, तोला अउ दवाई बूटी करे के जरूरत नहीं। वो ड्यूटी करत रहिस ते उहां माटी ल खा दिस, बने होगे। हाँ, लेकिन नरिहर चढ़ाए लागथे भाई। एक महीना के अंदर के नरिहर नहीं चढ़ाए ना, तो सांपे सांप दिखही, मोला दिखे हे। मैं खवा देंव, बने होगे, तहन भुला गे। अउ कीर्तन में आथंव मैं। बिहान दिन अइसने कीर्तन रात के बोल के गे रहन, झुमझुमहा 6 बजे के बेरा हे, अउ सुते रहन। इही कर कूदिस सांप, इही कर। मैं हड़बड़ा के उठेंव, मैं समझ गेंव, बस, ये दवाई वाला हे दादा। त शिव जी में एक ठन नरिहर चढ़ाएंव, ये दे बाबा, हाँ, तोर नाम से, हाँ, उहां जाए ल त नहीं सकत हंव, लेकिन इही कर चढ़ा देथंव। ये दे। त मैं ओकर के माटी ल भी लाने रहेंव, त शिव जी में राख देंव। तिही जान प्रभु कहे, अब मैं उही कर नरिहर चढ़ा देथंव। चल, वो माटी ल खवा देबे ना त आराम हो जाही। हम प्रमाण देखे हंव भाई, अब देखे हंव तब कहा। हाँ, ओकर नाम ला ले दे अउ खवा दे माटी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे वो तो शिव जी के, हाँ, जड़ी बूटी दादा घोर घास के पिया दिन अउ पियाई के नशा, हाँ, जतका काला पर रहय ते, हाँ, साफ होगे अउ उठ गे गा। हाँ, आई, आई, जी गे, दई जी गे, कथे, एक काम करो, अब मैं नहीं जाऊँ उहाँ, तुमन मोर संग जाना पड़ही, चलो। अब नहीं जात, मैं जात हूँ कि तो वहाँ रहे मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कइसे लेगबे कथे, ई डहर ले जाबो, हीरा कली, हाँ, चल दांत में आ। अभिमन्यु के ओकर दांत में ठोंकई होगे हीरा कली, सोना कली मोर कान के बाली में, अउ चांदी कली मुंदरी बन गे। चल, तीनों झन गा, चांदी कली मुंदरी बन गे, सोना कली बाली बन गे, हे नी, कान में, हाँ, अउ हीरा कली ओकर दांत में, हाँ, एमे जड़ई होगे। अब अभिमन्यु उहाँ ले शमशान गड्ढा बले रेंगिस ग नंदिया डहर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आधा रात के आग चिल्लाई त वो केवटिन अउ केवट गिरत रहय, "ममा!" कथे, "बा, भांचा आगे तइसे लागथे वो।" नाने लग गे डोंगा ल ददा, गरगरा गरगर आवाना लागे भैया जी, गरगरा गरगर आवाना लागे भैया। हाँ, आई तब जल्दी बइठार ममा कथे। हाँ, काबर? मैं भाग के आत हूँ। अ त नाने ल गे रहे ते कहाँ हे जी? हावे ना, चल डोंगा ल चालू कर। सर, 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 सर जात रहय, वो पार गिस त वो पाँव परिस गा, ओकर मामी ह, "आई आगे भांचा," कथे, "हव।" "त ते नाने ल गे रहे ते कहाँ हे गा?" कथे, "हावे, हीरा कली हा दांत में हे, सोना कली बाली बन गे हे, अउ चांदी कली मुंदरी बने।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये, अभिमन्यु कहे लगे, नेवता देत हों ममा, जइसे मैं कृष्ण ल मानथों तइसे तोला मानथों। हे नी, ये परदेस में मोर कोई नाता रिश्ता नइ रिहिस हे, अउ आज ममा बने हे तब तोर समधी के शादी, अउ ओकरे बर जात हंव, अउ ये नेवता, अउ तुमन आहू कथे, आबो नहीं भांचा, टिकान के दिन आबो जी किहिस। अउ चले लग गे अभिमन्यु, अइसे उहां ल पैदल पैदल ता, वो घोड़ा टरे नइ रहय ओकर, ये थोरे ढील देबे तंते भाग जही। राजसी घोड़ा हे, जे कर छोड़े रहय तिही कर चर चर के रहे, मालिक ही कही। अभिमन्यु ओतका दूर ले भंवर पुल ला पार करके आइस, तब वो घोड़ा, हाँ, आराम कर डहर रहय गा ओतका दिन। तब तो घोड़ा पुन्ना के बइठिस अभिमन्यु अउ चले लगे कहाँ, हस्तिनापुरी वापस आत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता हस्तिनापुरी वापस आइस हे, अभिमन्यु आगे किहिस हे, ता तो पांचों पांडव मन, हाँ, दौड़े लगे गा अभिमन्यु आगे। नानी कि नी नानी, कहे लगे, बेटा, नाने रे हीरा कली, सोना कली, चांदी। हाँ, तो कथों गा, चुपे नइ रहा, मैं देखाहूँ कि उसको। हाँ, त भीमसेन अउ खोज के, कते करे, कते करे? अइसे कहा, ये दांत में हे हीरा कली, देख, चल निकाल। तब कहे लगे, हीरा कली प्रगट होगे, त प्रगट होगे हीरा कली। हीरा बरोबर चमकत हे, लक, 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 लक। भीमसेन कथे, वो डोकरी एकरे सेती एला कहे रहिस जी। सोना कली ल किहिस त सोना कली प्रगट होगे, चांदी कली ल किहिस त चांदी कली प्रगट होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीनों देखिन देवी मन ला ना, नागिन कन्या ए, हाँ, खुश होगे गा। प्रणाम करे लग गे कुंती माता के पांचों पांडव ल। कथे ले ठीक हे भाई, बर बिहाव सब निपटाहू, अउ तुमन ला जाना हे उहाँ, अउ तुम्हरे मन के मांग हे। हाँ, हमर काका के शादी में नाचहू त उहाँ बरात ल परघाही, नित नी परघाय की। तेल हरदी शुरू होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त नेवता सब ला दे, त घटोत्कच ल घलोक नेवता दे रहय। हिडमनी, भीमसेन के ओकर बेटा का घटोत्कच, नानमुन थोरे हे। हाँ, कनपट के जात में ठक ठक ले मुंडा, हाँ, रोट के लिटी। त वो पहुंचिस गा, आओ, देखिन गांव मा, ये कोन हे दादा? अइसे किहिस त, ये तो भीमसेन के पहिलांत लइका हे, अइसे कहा, अई ओकरे असन हे दई। त हिडमनी नहीं सो पांव परिस प्रणाम। हाँ, माता से ही कथे। भीमसेन देखिस घटोत्कच ला तब तो पोटारे लग गे, आ, आ बेटा, आ, आ। मोरे असन ठन्ना हरेस का? हे नी? बेटा, हाँ, बाप बरोबर नइ रही, काकर बरोबर? कइसे? ये बात हे दादा, सुंदर मड़वा के तैयारी होय लगे, तेल हरदी चढ़ात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। एका तेला चढ़ गे, एका तेला चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलरू तोर बादन कुम्हला। तेल हरदी चढ़ाइन, सात तेल चढ़ा दिन, खइन पीन सुत दिन, अउ बिहान दिन मंगल गान मड़वा निमंत्रण। ता, हे नी? राम धारे धनुष लक्ष्मण धारे बाण। राम धारे धनुष लक्ष्मण धारे बाण। सीता माई खोजन बर भैया निकल गे हनुमान हो मणिमाला में। मणिमाला में भैया खोजते हनुमान मणिमाला में। मंगल गान अंते तंते नहीं। चलो, चलो, जल्दी नवा खोरा, बरात जाना हे। ता नवाइन खोरइन तहन पर्रा झुलइन ओला। ता तोला झुलना झुलेला, तोला झुलना झुलेला, नैया वै धीरे धीरे। तोला झुलना झुलेला, तोला झुलना झुलेला, नैया वै धीरे धीरे, धीरे धीरे। अइसे अइसे बने धरो नहीं कहत रहत। ता वो तो लद लद ले करू, अइसे अइसे करते हो, अइसे चल को चल। चद्दर ले नहीं उड़ा रहते का? हाँ, अब सब ला हमन भुला जात हन गा। आजकल तो बड़ कोर्ट मैरिज निकल गे। हाँ, फसरंग ले खड़े हो जा, ओला वो पहिरा दिस माला, ओला वो पहिरा दिस, हो गे कोर्ट मैरिज का। बिहाव संस्कार ला भाई पुरखा मन बनाए तेकर अब्बड़ रहस्य हे। वो एक ठन संस्कार में कई ठन कटत जाथे। हाँ, ता अब वो बनाए हे ते संस्कार ल बनाए हे हमर पुरखा मन ते हा, ओकरे बर बनाए हे भाई, कई ठन कलेश कट जथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल हमन वो चीज ल सब, वो क्या होगा कथे, कहीं नहीं, बाद में तोल पता लगही। संस्कार ल सब ल बनाना पड़ही भाई, पुरखा मन बनाए हे तेकर हर चीज के बढ़ोतरी, ये सब संस्कार ल करबे तब हर चीज के बढ़ोतरी होथे, पुत्र परिवार धन दौलत, हे नी, पति पत्नी म अगाध प्रेम, तोर हाड़ा म हरदीच नी लगही त का मतलब शादी के, वो शादी हो? दू घांव होथे शादी। हाँ, एक घांव, हाँ, नारी आही तब सात भांवर घूमबे, एक घांव मरबे तहन मसान गड्ढा म घूमबे। ऊंचो हरदी लगाथे। त ओतका जुवार एक भांवर पर गे कहिके नहीं कहाय भाई, राम नाम सत्य है, सबके यही गत्य है। अब पाठ चल, नहीं तो लेस दे। दू घांव होथे शादी, 14 भांवर होथे, एक घांव ये करा, मतलब समझ जा। हाँ, तोर मइनसे गरहन शुरू हो गे। पानी गरहन कथे नी, सूर्य गरहन समय में छोड़ दिही, चंद्र गरहन समय में छोड़ दिही, अउ पानी गरहन, वो तो ये मइनसे गरहन। अइसे गहूं के पिसान ला राखे रथे, अउ पानी रुकोथे नी, कन्यादान कर, वो तो मइनसे गरहन। हो, अइसे बंधा गे कुंवारी धागा, मतलब समझ जा तोर किली बिली शुरू हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई झन कहाथे, जब से हुआ है शादी, मैं आंसू बहा रहा हूँ कही। हाँ, तो लइक जोड़ी च नी मिले त आंसू नहीं बहावे का मिला। आजकल बड़ा गड़बड़ हे, पति अउ पत्नी में सुमति राखव, हे नी? पर के बेटी बहिनी नाने हे ते कम से कम ओला अच्छा त राख रे भाई। कइसे? त खाली आदमी आजकल नशा में भुला गे। हाँ, रात दिन मन में वहाँ पी का धदा धद दे। त कोनो ल नी बता। अते चल देते वो, या जरहा कर मत रह, एको दिन तोर मार में प्राण निकल जाय। अब काला जाहूं बहिनी, उहां हमर भौजी का बड़ मुंह हे कहि। काला मइके जाहूं, शादी हो का गे ते, अइसे? तब भाई पति मन नाने हो त कम से कम ओ लक्ष्मी तोर घर के, तोर बर सब परिवार ल छोड़ के तोर बर आ गे, हे नी? त कम से कम ओकर रक्षा त करव, ओकर भावना ल समझ तेहा, ओ का चाहत हे। ते ओकर इच्छा के खिलाफ काम करबे त ओ नी जाय कहांचो गा, लेकिन घुट घुट के जीही। कई झन उसने, हाँ? ओ तो चेहरा ल देख के जान डारबो हम, ये कइसे हे एकर जीवन ह। खुशी नी रहा, हांसी तो ऊपर छावा, अंदर ह त उठत हे, कइसे करे? काबर पति च बने नी मिलिस ना, का काम के ते ओकर योग्य नी बन सके, हे नी? का काम के ओ बेटी से शादी करके नाने, जीवन भर ओ तोर बर दुख बोहत हे, कोनो मतलब हे? भाई, पति अउ पत्नी, मोला पति मिले हे कहिके ओकर मन में आनंद रहना चाहिए, हे नी? केवल लुगरा च कपड़ा नान देना, गहना च गुट्ठा नान देना, खाना के सब चीज व्यवस्था कर देना, इच्छा शादी नहीं हो। ये बड़ी अच्छी बात कही आप। ते खाय ल मत दे, लेकिन मुंह भर प्रेम तो दे, मुंह भर जबान तो बने बोल। ओ एक जुवार नी खाही, गरीबी में घलोक जीवन बिता लिही, लेकिन ओला प्रेम चाहिए। पति अउ पत्नी में प्रेम हो, रिश्ता बढ़िया हो, तब तो ओकर जीवन अच्छा बीतही भाई। आजकल इही देखे ल मिलथे, अधूरा जीवन। कहाँ गा रात दिन पीथे बाबा, ओकर पिए के छोड़े के दवाई बताते कथे, ओकर दुनिया में कोई दवाई नहीं हे, बतात। जब तक अपन आप नहीं सोचही मैं नहीं पीहूं कहिके ना, तब तक ओला कोनो छोड़ा सके, हाँ, न वो छोड़ सके। कते दवाई दिही तेल नान तो मोला, नहीं, इसको पियोगे तो ऐसा, वो कहीं की नहीं। कतको ल देख डारे हम।